If you want to listen more songs from this channel, please like, comment, share, subscribe and don't forget to press the bell icon. संगवारी हो, विश्व के मानस पटल में एक देश हे, जेकर नाव हे भारत देश। अनेकता में एकता लिए हमर भारत देश। इही भारत देश के हृदय स्थल म बसे हे, जेकर नाम हे हमर सुंदर सा प्रदेश छत्तीसगढ़। वो छत्तीसगढ़, जेला धान के कटोरा कहे जाथे। छत्तीसगढ़ के सौंधी सौंधी माटी के खुशबू में रचे बसे हे छत्तीसगढ़ के कला अउ संस्कृति, तीज अउ तिहार। इहाँ के बोली छत्तीसगढ़ी सबला बड़ा गुरतुर लागथे। तो आओ संगवारी हो, देखथन छत्तीसगढ़ के कला अउ संस्कृति ला हम कलाकार मन के एक छोटे से प्रयास। ये कहानी वो किसान के हे, जो छत्तीसगढ़ म जन्म लेथे, तीज अउ तिहार मनाथे, मया पीरीत के गीत ला गाथे अउ अपन जीवन ला छत्तीसगढ़ के पावन माटी म फिर से समा लेथे। तो आओ देखथन, जन्म से लेके मृत्यु तक छत्तीसगढ़ी लोक कला मंच मोंगरा के फूल की अनमोल प्रस्तुति। या कुन्देन्दु तुषार हार धवला, या शोभ्र वस्त्रावृता, या वीणा वरदण्ड मण्डित करा, या श्वेत पद्मासना, या ब्रह्माच्युत शंकर प्रभृतिभिः देव संवन्दिता, सा मां पातु सरस्वती भगवती निःशेष जाड्यापहा। सुनो, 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 गांव के छोटे बड़े किसान, नोनी बाबू अउ जवान, मंडल घर नोनी होए हे, तेकर खुशी में आज छट्ठी के उपलक्ष्य में रात के रामायण के कार्यक्रम रखे हे, जेमा जम्मो दाई, दीदी, बहिनी, लइका, पिचका सहित आहू अउ राम कथा के सुंदर रसपान करहू अउ आखिरी में सोहर गीत में झूमर झूमर के नाचहू हो। तेका पोरो पोरो नरियाथो जी कुछ? अरे, आज मंडल घर छट्ठी हे, जेमा कोई चाय पिए बर आना हे, हैं? आज मंडल घर छट्ठी हे जी, जेमा चाय पिए बर आबे। भट्ठी? अरे भट्ठी नहीं भैया, छट्ठी ना, छट्ठी। छट्ठी। हाँ, वो छट्ठी में सुंदर चाय पिए बर आबे अउ रात कन रामायण सुने ला आबे। ओ, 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 भाटा पारा डारे चिल्ला के आबो, ओकर बाद संग में चाय पिए बर जाबो। हाँ, हाँ, सुनो।